मा सोगो आणि रावणेर पग दाबरी। हा। पण रावणेर नगरीर माई एक बेटा जन्मेन आयो। हा। अन आयेर बादेर माई। वा। रावणेन आंखी लागी, छठी वर लेख लखेन चलगी। जना रावण पूछो, म क लागो दर्शक आंखी लागी मार, म सोगो क लागो, तू कद गीती? हा। तो लेख लखेन गीती क लागो कर्मेरो। शाबास। तो केला मार पग दाबेवाळ क लागो, तू लोकुर क लागो, लेख लखीची? हा। ता वो लोकुरच कोनी क लागो, तार पग दाबरी तारो सुद्धा लख मेलीच क लागो। वा, वा। कोनी का? हा। पण मारो तो क लागो कस कायच? वा। के न काम छे क लागो, आंग कर्म जसे करीस वसो तो फळ मळे वाळो, फळ मळे। वा। करताने वो सेवा भाया वंदन करा। थोडा थोडा भजन सेहेनच बोला, दीदी भजनेरो चान्स छ। अतरा बोलताने आपणे कार्यक्रमेन सुरुवात करा करता। सेवालाल मावली आजो, आजो। सेवालाल मावली आजो, आजो। करंट मारायला लागला नाही हो। करंट नाही मारत। हो ना। यार, बसन मला। नाही, नाही। लय मोठी जिम्मेदारी आहे मायावर। हॅलो। कोनी का? असं होतं। सेवालाल मावली आजो आजो। घरची बाई सांगन, करायला गेलते काय, वरत झाले पाय। ती म्हणती भजनाला गेलते, चिटकायला गेलते तुम्ही तिकडं। कोनी का? असो बालक जन्मीन आयो खरोज खर। तू हाताने लाव बरं सेटिंग, आता सगळी सेटिंग लावेल मी आता तुमच्या बाजूला पडून तिथं हात घालून। कोनी का? असो बेटा जन्मीन आयो। ईच कोनी मामा? हा। सेवा भाया जन्मीन आयो। हो। सुकी नदीन धार चालेल नकी। हा। हा, सुके झाडेन पालो फुटगो, वा। वांजडीन पाना फुटगो मामा। शाबास। कोनी का? हा रे। अतरा कहा की वर याडी बाप सतवेरेर। हा रे। कोनी का? आज बी सेवालाल भगवान जन्मेन आवछ। हा। बाप भीमा नायक धर्मणी याडी चावछ। चावछ, चावछ। भगवान जन्मेन आयेन काई लागछ रे? हा। पण वोन याडी बाप वसे लागछ। याडी बाप वसे लागछ। हा। कौन कहता है भगवान आता नहीं? हा। हाँ, मगर वो जुरी के जैसा कोई बुलाता नहीं। वाह। कोनी का? भगवान एक क्षणेर माई आवछ। हा रे। पण वोन बलायवाळो वसो भावेरो लागछ। हा। आपण वसो भावेती बलावानी। हा। करतानी भगवान तम हमारे माई आयेनी। हा। हा, अन आवगो तरी तम हमनेन कळेनी। कोनी का? असो बेटा जन्मेन आयो, हा। पण ये बेटान संस्कार आछे घडावणू लागछ। शाबास। कोनी का? हा। कारण का, जे बेटान संस्कार आछो घडगो, हा। आणि एखादी छोरा जर सर्विसेन लागो, वा। ये घरेरो काळज उधरगो। भाग्यवान, भाग्यवान। कोनी का? हा रे। पण वो संस्कार वसे लगावणू लागे। शाबास। कोनी का? कोनी जाय का? तम सीखो दुसरेन सिखाओ। तम सीखो दुसरेन सिखाओ सजन तम। हा, विको काढ रे बाबा। तरुण पिढी घडाओ। हा। कोनी का? मामा, हाय तरुण पिढी घडार गरज छ। हा। कोनी का? हा। हा, एक टोपीवाळे बापू बेठे छ। हा। येनुन कोई पोलीस भरतीम लच काय आप? हा। वय चलगी। हा। येनुन कोई पोलीस भरतीम लच? हा। येनुन काय मिलिटरीम भरती करलच? कोनी, कोनी। कोनी? हा। तरुण छिचारून। वा। कोनी का? हा। तरुण छिचारून संस्कार आछे घडार गरज छ। वा रे वा। कोनी का? बंजारारो छोरा एक साहेब वेणू। वा, वा, वा। हायकोर्टेर my appeal लेणू। वा। प चार दन खोडीती खाओ सजन तम, तरुण पिढीन घडाओ। वा। कोनी का? हा। चार दन खोडीती खाया, पण एकदा जर बेट बेटान घडा नाके, हा, तो मन काई के तू रोज घेर माई खाऊ कर पत्तून खुटेवाळो छे, खुटेवाळो। पण आबेर छिचाबर काई सादा छ काई? हा। मास्तर पेन लखतू लखतू मास्तरेरो पेन हेट पडगो। शाबास। मास्तरेरो पेन हेट पडगो। लखतू लखतू हेट पडगो। ऊ विद्यार्थीन केरो, ए, ते पेन उचलून दी के लागो। शाबास। जना ऊ काई केरो, मास्तरेन झुकेगा नहीं साला के लागो। वा। मास्तर काई पेन तो वठा लिदो पण धापन कुट लिदो। वा। आसे छिचाबर वेजाय किमेती पच घडायवाळे छ तम हम करता कच, तम सीखो दुसरेन। असं काहीतरी शिकावं लागच। कोनी का? बंजारारो छोरा एक साहेब वेणू। साहेब वेणू। हा। कानून कायदेरी वात वतो, हा, शिक लेणू। अरे वा। पच काई शिकेच आपले कन? हा। कोनी का? हाय वात ध्यानेर माई रखाडे कांदी छोरा जर PSI वेगो, चीफ साहेब जर वेगो। वा। मामा। हा रे। अन आपण कती जर गाडी पकडले तर, हा, आपण खिसेमध्ये फोन काढायचा आणि बोला कच आमच्या साहेबाला। हा। कोनी का? ई गोरमाटीर एक भूषण छ। हा। कोनी का? पच आपण बेट बेटा वसे घडार गरज छ। पण आपण वसे बेट बेटा घडानी आपण। हा, बरं, घडा ना, बुबला तुझ्या आवाला देगी साहेब। अहो, हा। हाव, कारण का याडीर संस्कारच, हा, गर्भे माईती संस्कार वसे पडगे। हा रे। जना याडीना डोहळा लागच। हा। आपणे गोरमाटीर माई कच खाणो पिणो। हा। जना याडीन काई खाणो लागच मामा? हा, सवा सवा खा। काजू, बदाम, बदाम, हा। खारक, खोबरो। हा। ये खावच का आपणी? ये काळे ढिकळा साप पेंढरीची। आओ। हा, कसे नाव घरे आली? आपण याडी काई खावच? वा, वा। आपण याडी धूड खपका जांगेरे घरेर भीत खोर कोरन। हा। पण जेर याडी जर दुसरेर भीत खोरन खायवाळ वोर छोरा बांधो कोर कोरन खाऊ करो लोक। शाबास। आओ। हा। येर मामा, हा। ये रोटी ये टाइम काई बीदी ती तोन मालम छे काई? हा रे। ये डोकरी ये टाइम रॉकेल बीदी निस्ता तांडे माई जर गो याडी तो सारी तांडो सळगातो हिंडची। फक्त वाटेन साला बांधीला। आओ। हा। ही काई साधा छेनी। हा। पण असे संस्कार तम हमा पडे पर किमेती बेट बेटा घरे वाळेच। हा। कोनी का? कथा कथा शाळे माई मेळ याडी लागे। आसो बेट बेटा घटार करत छ। वा, जेणेकरून मामा, हा। समुद्रेर जना लाग, हा। साई अन धरतीर कागद करतानी जर लखिया, हा। तो तम हमने नाईक साहेबेर वर्णन खुटेवाळा छेनी। खुटे नी, खुटे नी। कहा? वा। हाँ, आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज। आवाज। हाँ। गोरमाटी समाजेन असो आवाज करन मेलगो तम हमारे सारू। शाबास। कि ओर आज भी कोई हाँ रे। रेकॉर्ड तोड़ो कोनी रेकॉर्ड। वा, वा। कोनी का? आज भी हर राजकारणी माई 2.5 वर्षे सारू कोई 5 वर्षे सारू मुख्यमंत्री भी है, पण गोरमाटीरो छोरा 11.5 वर्ष मुख्यमंत्री रिदो। हाँ। हाँ, गादी सुद्धा डंको लागो कोनी। वोन कच हीरा। वोन कच हीरा। शाबास। हाँ, आबू गाना निकलो तो नी, बाप तो बाप रहेगा। बापे सरीको बाप भरन कोनी वेवाळो। का? की ताकत ओर नामेर माई र। शाबास। जन मुख्यमंत्री वेगो, जन नम्रेती जमीन वेचेन सुरुवात कर दिनो नाईक साहेब। शाबास। हो? हाँ। घरेर मालकन भोजाई केलाग, बाबा केलाग, लोक केलाग, राजकारणी भरावच तो केलाग, पोताती पिसा घरेम लावच। वा। अन तू केलाग नम्रेती खेत वेचरो छी। फक्त समाजे सारू। ऊ केलागो मन पिसार किंमत छेनी। हा। मार समाज जे लार पडो छ, ओन आंग घडार काम करेर सकला। हा। कोनी का? मित्र एखादी पुरुष मुख्यमंत्री पूछन देख, एक दनेर माई पाच लोक तरी सर्व्हिसेन लगावच काई? लगा नी, लगा। एक एक टाइम 3000-3000 लोक गोरमाटी सर्व्हिसेन लगान मेल दिनो नाईक साहेब। वा, वा। ही ताकत ओर लखेर माई र, लखेर माई। कोनी का? ऊ ताकत ओर पेनेर माई र। शाबास रे। पण आपण कत बाल बच्चार हातेर माई पेन झलावछा। कोनी, कोनी। आपण काई कराचा? बुंबला दिने। हो, आपण काई हुशार छ या फुफी। परभाती वो छोरान पेन झला देर छनी। एक पेन तोडिये, दी पेन तोडिये, चार पेन तोडिये, 101 पेन तोड नाकिये। हा। पण एकदा जर वो दोस्त, पेनेती जर दोस्ताना वेगो, हा बरे। तो याडी बापेरो इतिहास लखार मेल दच रे। आपण पेन दानी हातेर माई। हा। परभाती हेट बुंबला आपण पुपळ भुजना केला चुलेर माई घालतानी। हा। आणि उठातानी वोर हातेम दे लाग। बस, चुचू कर बेटा न ओवडीन बेठो र। पण मन क तू बुंबला चुचेवाळा औलाद कत तम हमारो इतिहास लखेवाळा छ। लखाय, लखाय। कोनी का? हा। आंगेर याडी नेर बी जना छोरा झोकाम घाल, जन गीत बी वसे संस्कारेर बोल। वा। हो, आबेर याडी तो अवघड गीत छ। रोय, गीत सामळ रोय लागे रे। हा? हा। आंगणेर याडी कुणसी कु गीत बोल। तू कुणसी याडी हो बाळा रे। गोविंदा, गोविंदा, कुणसी याडी हो बाळा रे। गोविंदा, गोविंदा। काई किया? तू कुणसी याडी रो बाळा रे? गोविंद, गोविंद। मामा, आंगेर याडी की तू कुणसी याडी रो बाळा रे? गोविंद, गोविंद। पच याडी वोर कहा की, वोन कहा पूछी तू कुणसी याडी रो बाळा छी, तू कुणसे याडी रो छी? कारण कहा की जसे संस्कार घडच वो संस्कारे पर्यंत केरे छा आपण। कोनी का? जनार्दन पवार। उन्होंने सामती हमार भजनकर मंडळीन 51 रुपया बहुमान। राम पवार। छोरा दादा किदाच काय? म केरो दादा 20,000 रुपया को हलाय बा। उन्होंने सामती सुद्धा हमार भजनकर मंडळीन 21 रुपया बहुमान। नवो पिसाला। नाम? शशिकला विष्णू पवार। शशिकला विष्णू पवार। ये हमार फुफी, उन्होंने सामती हमार भजनकर मंडळीन 21 रुपया बहुमान। रामभाऊ राठोड रेवा झटुंगा तांडा, उन्होंने सामती 21 रुपया। ढोलकी वाले ना? आजी? रणजित पवार। कते, कते? जांभोरा तांडा, उन्होंने सामती 21 रुपया बहुमान, वो दिन एक हातेती जगद्गुरु सेवा भाया 1000 हातेती। विष्णू प्रभू पवार, LIC agent. Vishnu प्रभू पवार। प्रभू पवार। LIC agent. LIC agent. साहेब, मारा LIC छ। मन केस कुकु की किम छ वो जो कोणी। हाव। वर्दडीर कोरेकन भरमेलो छू म। उन्होंने सामती सुद्धा 21 रुपया बहुमान पत्तो। LIC agent 20 रुपया कुदी रे भ्या। भक्कम देशरी ताकत, भक्कम भले लोक रुपीसा उतारे छ। हाव। वोट लाज के तू आम्हाला। कोनी का? करतानी भजन कर बाबा। तू कुणासी याडी रो। याडीने, तू कुणसी याडी रो बाळा रे? हा। गोविंद, गोविंद। आबेर बी याडीने किती बोलच। मामा, आबेर बी याडीने तमार खूबी वायान की नी? हा, वाया माई तो अवघड किती बोल बापू। आबेर बाई बोलच आंगड्यानी कोनी। समदी तम दिसो छो रे खून करिया। हवा जर चळवळ किदे तो तमार पुठे कला ककडिया रे लकडी पुठे फोडिया। कसे समदी वळवळ करच। हा। हवा असे किदे पण आंगड्यारे किदे असे रे की खरोच खर आंगड्या जर छोरा जर झोळीर माई घाल दिनी याडी। अन झोळीन पकडन निसता मामा, एकदा जर गीत बोल दिनी, तो छोरा सोजाव। आतरी ताकद ओर माई र। आबेर तो छोरा हेट पडते के साथ ओर मोबाईल देव लागस। हव, हनु आंगळी फिरे शाई वर निंदा जायनी। केती? ये कलियुगेर हांगोळेती। केती मामा? ई कलियुगेर हांगोळेती। हा, दुखते ना दना देखवे ना डोळा म्हणून कनवळा येत असे जन, ये दादी दादा मोबाईल ना राहू, पण सुख रहो माई। करे जर एकदा घालू जर भरले, तू वो 6 मिनार खबर एकदा पुछलं। हा मोबाईल पर 5 मिनिटेर माई मनख्या कताई फोन लगान कती बोललच। पण बोलेनी वेळ छेनी। चार मनख्या बेसावच, पण चार मनख्या एकमेकेरो विचार व्यक्त करच काय? मामा, उभे जाव तर मुंडो करन, इबे जाव वर मुंडो करन आणि जेर जेर मोबाईल लगान देखच आला। काई चालरो छ, काई नी। काई गरज छेनी। फक्त जेरो जेरो ध्यान, जेर जेर मोबाईलेर माई। कोनी का? पछ येती तम हमारो समाज कस सदरेवाळो छ? हा। मने मालम छ आगो जो कोण सिग्नल। एक भजन बोलान कार्यक्रम पूर्ण विराम देच करता है का?